उहा माणे खे ख़बर हूंदी, पर हींअर तोखां मूं पुछियो आहे छो बदसोण कयो अथई। खट ऊंधी करण जो मतलब समझींदो? इन घर जी त खट पहिरियों ई ऊंधी लॻी पई आहे। पीउ हिक पासे, धीउ ॿिए पासे, मां टे पासे। अदा मूंखे ॿुधायो तूं केरु हुयो? हा केरु हुयो बाबा, ॿुधायो भला। शराफ़त जो ज़ाहिर लिबास रहियो आहे। अंदर खां हू शुरू खां ई साले कारो रहियो आहे, कारो। तोखा ख़बर वधी खान बहादुर ऐं एसपी वारो तकरार किथे पहुतो आहे? किथे ईअं न थिए त पाण ॿई बेखबर हुजूं ऐं खान बहादुर हिते अची ठका करे। हाँ तो मामलो वधी वियो आहे। खान बहादुर जी नुंहं खे एसपी मुंडी पाराए जीअं त खान बहादुर जी पग खे धिक्को ॾिनो आहे। हाणे मरण ऐं मारण खां वधीक ॿियो को बि रस्तो कोन्हे। अम्मा हे तू छा थी चई? चांडो की मंगणो कयो? दिमाग़ त सही आयो न जो? रुखसार सां गॾु तव्हांखे शम्स जो बि बिलो करणु घुरिजे, छो त हू बि तव्हांजो ओतिरो ई ॾोही आहे।